बुजुर्गों, प्यारे युवा साथियों, माता और बहनों, आप सबों ने मेरा दो हाथ जोड़ने घणा घणा राम राम, नमस्कार, प्रणाम। मैं प्रतापाराम गोदारा, थारे सतीश कौम रे विश्वास माथे, थारे भरोसे माथे बाड़मेर लोकसभा रा चुनाव लड़ण वास्ते खड़ो हुयो हूँ। थे मेरे माथे एहसान करियो, मेरे माथे दया करियो, मने वोट दियो, मने वोट दियो। हूँ थारे जैड़ो सीधो साधारण किसान आदमी हूँ। हूँ थारी सेवा में 24 घंटा हाजिर हूँला। हूँ थारो फोन उठाऊंला, हूँ थारे फोन रो मीठो उत्तर दूंला। हूँ थारो घणो घणो मान सम्मान राखूंला। 5 साल हारे जाता रही, एक बार प्रताप गोदारा ने वोट दियो। मने चुनाव चिन्ह बैट मिलियो है, बैट रो निशान 8 नंबर माथे है, बैट रो निशान हेंगाऊं लकी है। प्यारे युवा भाइयों, थे क्रिकेट रमो जको बैट है, बैट थारे भरोसे है, बैट रो ध्यान राखियो, बैट माथे वोट दियो। माता, बहनों, भाइयों, प्रताप गोदारा ने वोट दियो, वोट दियो। परम आदरणीय बाड़मेर लोकसभा क्षेत्र रे मेरे भाइयों, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारे युवा साथियों, माता और बहनों, आप सबों ने मेरा दो हाथ जोड़ने घणा घणा राम राम, नमस्कार। माता, बहनों, भाइयों, प्रताप गोदारा ने वोट दियो, वोट दियो। आदरणीय बाड़मेर लोकसभा क्षेत्र रे मेरे भाइयों, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारे युवा साथियों, माता और बहनों, आप सबों ने मेरा दो हाथ जोड़ने घणा घणा राम राम, नमस्कार, प्रणाम। मैं प्रतापाराम गोदारा, थारे सतीश कौम रे विश्वास माथे, थारे भरोसे माथे बाड़मेर लोकसभा रा चुनाव लड़ण वास्ते खड़ो हुयो हूँ। थे मेरे माथे एहसान करियो, मेरे माथे दया करियो, मने वोट दियो, मने वोट दियो। हूँ थारे जैड़ो सीधो साधारण किसान आदमी हूँ। हूँ थारी सेवा में लोकसभा रा चुनाव लड़ण वास्ते खड़ो हुयो हूँ। थे मेरे माथे एहसान करियो, मेरे माथे दया करियो, मने वोट दियो, मने वोट दियो। हूँ थारे जैड़ो सीधो साधारण किसान आदमी हूँ। हूँ थारी सेवा में 24 घंटा हाजिर हूँला। हूँ थारो फोन उठाऊंला, हूँ थारे फोन रो मीठो उत्तर दूंला। हूँ थारो घणो घणो मान सम्मान राखूंला। 5 साल हारे जाता रही, एक बार प्रताप गोदारा ने वोट दियो। मने चुनाव चिन्ह बैट मिलियो है, बैट रो निशान 8 नंबर माथे है, बैट रो निशान हेंगाऊं लकी है। प्यारे युवा भाइयों, थे क्रिकेट रमो जको बैट है, बैट थारे भरोसे है, बैट रो ध्यान राखियो, बैट माथे वोट दियो। माता, बहनों, भाइयों, प्रताप गोदारा ने वोट दियो, वोट दियो। परम आदरणीय बाड़मेर लोकसभा क्षेत्र रे मेरे भाइयों, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारे युवा साथियों, माता और बहनों, आप सबों ने मेरा दो हाथ जोड़ने घणा घणा राम राम, नमस्कार। माता, बहनों, भाइयों, प्रताप गोदारा ने वोट दियो, वोट दियो। आदरणीय बाड़मेर लोकसभा क्षेत्र रे मेरे भाइयों, पिता तुल्य बुजुर्गों, प्यारे युवा साथियों, माता और बहनों, आप सबों ने मेरा दो हाथ जोड़ने घणा घणा राम राम, नमस्कार, प्रणाम। मैं प्रतापाराम गोदारा, थारे सतीश कौम रे विश्वास माथे, थारे भरोसे माथे बाड़मेर लोकसभा रा चुनाव लड़ण वास्ते खड़ो हुयो हूँ। थे मेरे माथे एहसान करियो, मेरे माथे दया करियो, मने वोट दियो, मने वोट दियो। हूँ थारे जैड़ो सीधो साधारण किसान आदमी हूँ। हूँ थारी सेवा में